सुई के बोलिया जहर लागेला। उद्देश्य भिखारी ठाकुर के बात हमार हो, लेकिन उद्देश्य उनकर हो कि जो समाज में गलती होता तो गाना गाई बजाई के कहो, ईमानदारी से कहो, मंच बना करके चाहिए लॉलीपॉप लगेलू कौन हो? ई कौन भोजपुरी के सुधार में स्थान दिलस? वो अपना कमाए खातिर ध्यान दिलस, अपना कंपनी के इज्जत बढ़ावे खातिर ध्यान दिलस। भोजपुरी खातिर का कइलो? बर्फ के पानी रगड़त नहीं। भोजपुरी खातिर कुछ ना कइलो, तू अपना खातिर कइलो, अपना केथी खातिर कइलो। आई गीत चैनल पर बार वो सब सुनी कि अब तो ससुई के बोलिया जहर लागेला। आज जौन होता तो हम गावता नहीं, लिखी कहत हम भिखारी ठाकुर, जौन भिखारी ठाकुर सोचत रहले तो हम गावत है कि महाराज मीठा मुदई घर भर लागे। वहाँ का वो घरी नाटक कहनी, वो घरी गाना कहनी। आज हम गावता नहीं जौन वहाँ का सोचल रहनी तवन जौन होता तवन कि महाराज मीठा मुदई घर भर लागे। अब तो ससुई के बोलिया जहर लागेला। अब तो ससुई के बोलिया जहर लागेला। ईमानदारी से बोली सब बियाह शादी भइला के बाद 6 महीना कसहू कट गया, करोड़ों रुपया खर्चा करके लड़का फैका के बियाह होता। 1000 में एगो परिवार बा के बियाह शादी भइला के बाद विघटन नहीं के हो। मम्मीला वो बात गाओ, मम्मीला नहीं खे घर जानवा बुझाला नु, घर जानवा माने एक दुई कोई गाई बा। मम्मीला नहीं खे घर जानवा सब हर लागे। मम्मीला नहीं खे घर जानवा सब हर लागे। गलती की सही ये समाज के विषय में गावल हो, और समाज के विषय में उहो का गावत रहनी है कि मम्मीला नहीं खे घरा जानवा सब लागे। अब तो ससुई के बोलिया जहर लागेला। ससुई के बोलिया जहर लागेला। अब तो ससुई के बोलिया जहर लागेला। भात पकाई बनाई बाजरी वाला, भात पकाई बनाई बाजरी वाला। गीत के सबसे बढ़िया लाइन 5 अंतरा के गीत है, यश रंजन फिल्म्स पे लोग के सुने के मिली। लोग एक गीत के व्यूज जानता नहीं, 6 महीना का वाला भाई अभी तक 2.5 लाख। अब बुझली कि भोजपुरी के विषय में लोग कितना सोचत। परसों रिलीज भइल बा एगो गाना काजल देबू कि ना, काजल लेबू कि ना, वो 5 लाख भइल बा। ई भोजपुरी के कितना इज्जत होता रहो सब बुझी सब जी। ऐसे अनका से नीमन दुनिया के लिए, अनका से चिकन बाकी अपने में दूसरा से चिकन चाहे नीमन। रवा सब चंदन बैठल बा, सनी बैठल बने, छोट बबुआ हमार गार्जियन सुनील भी बैठल बड़े, शशि बाउला जी कि दूसरा से चिकन बाकी अपने में मोटवा। घर के मौगी सोचत तारी सब कि फिकिर का बाटे जब गली में कि भावे गाँव नहीं मन शहर लागे।
अब त सासुई के बोलिया, ये सब चीज वहाँ का गावत रही है। समाज में जो गलती होत रहा तो उनका गावत नहीं। आज भी हमनी के उहे काम करत नहीं जा, लेकिन भोजपुरी अतना आगा चल गई बा, अतना आगा चल गई बा कि हमनी के हाथ से बहुत दूर, पहुंच से दूर हो गई बा। समझ जाता नहीं। और एगो आखिरी गीत, एक लाइन उन्हीं के बाद